बोला शंकर भगवान की जय। कमर लेके जाता रहे आप सुन रहे हैं राजा राज और अजय आर्यन। गईल रहनी बहारा चलैनी हमें शाम के घुघुर वाला कांवर लियली ओकरे नाम से घुघुर वाला कांवर लियली ओकरे नाम से गईल रहनी बहारा चलैनी हमें शाम के घुघुर वाला कांवर लियली ओकरे नाम से बोला बम बोला तो जाता रहे देवा घर में बोला बम बोला तो जाता रहे देवा घर में कांवर लेके जाता रहे जनुआ गोगतान के कांवर लेके जाता रहे जनुआ गोगतान के कांवर लेके जाता रहे कांवर लेके जाता रहे बोला जनुआ गोगतान के बोला बोला बाबा बैजनाथ की। जनुआ गोगतान के पहिन बोना पहले कुत्ता गेरुआ रंग के साड़ी सब बम से चल गईले गाड़ी पहिन बोना पहले कुत्ता गेरुआ रंग के साड़ी सब बम से चल गईले गाड़ी जल लेके खड़ा रहे बेलावा उ घाट पे जल लेके खड़ा रहे बेलावा उ घाट पे कांवर लेके जाता रहे जनुआ गोगतान के कांवर लेके जाता रहे जनुआ गोगतान के कांवर लेके जाता रहे कांवर लेके जाता रहे जनुआ गोगतान के कांवर सटैनी तो लागल मुस्काए हमरे कांवर वाले के कान्हा पजाए कांवर सटैनी तो लागल मुस्काए हमरे कांवर वाले के कान्हा पजाए आशुतोष से राजा बम बुझले न बात के अजय ललन बम बुझले न बात के कांवर लेके जाता रहे जनुआ गोगतान के कांवर लेके जाता रहे जनुआ गोगतान के कांवर लेके जाता रहे। प्रीति फिल्म्स रिकॉर्डिंग स्टूडियो चिरैया।